सुहिणी यादि बाग़ अटिटियो। अमन ॿिए पासे जंहिंसां मिलणो हुयो उन सां मिलण पहुतो। ॿिन्हिनि जो टेबल बुक थियल हुयो। ॿिन्हिनि हिक ॿिए खे फ़ोटा मोकिले छॾिया हुआ त हिक ॿिए खे सुञाणण में कोई बि तकलीफ़ कान पई। अमन सिधो हथ मिलाए चयो, हलो मां अमन। छोकिरीअ चयो, हलो मां सोनल। ॿई टेबल ते वेठा, ऑर्डर कयो नाश्ते पाणीअ जो। काफ़ी देरि ताईं ॻाल्हियूं कयूं परिवार जे बारे में। पोइ सिधो अमन क्लियर ॻाल्हायो त हीअ पंहिंजे रिश्ते जे लाइ कोशिशि कई थी वञे। इन में पाण ॿिन्हिनि जी रज़ामंदी हुजणु तमामु ज़रूरी आहे। तुंहिंजे वीचारनि ते मां खरो उतरां या मुंहिंजे वीचारनि ते तूं खरी उतरी। ॿिन्ही सूरतुनि में ॿिन्हिनि जी हा हुजणु ज़रूरी आहे। सोनल चयो, हा इन ॻाल्हि में त मां बि थी मञां। मूंखे तव्हांजो इहो वीचार ॾाढो वणियो। सोनल सिधो चयो, पर मां इन शादीअ लाइ बिल्कुलु बि राज़ी कान आहियां। अमन 5 मिंट हुन ॾे निहारींदो रहियो, न अखियूं जगमगाए न कोई हुनजी बॉडी में एक्शन ॾिसण अचे। ॻाल्हाए त बि छा ॻाल्हाए? सोनल चयो, मां हीअ ॻाल्हि तव्हां सां थोड़नि ई जुमलनि में क्लियर कंदसि कि मां छो हिन शादीअ लाइ तयारु कान आहियां। मां तव्हांखे फ़ोन ते ई ॿुधाइण पई चाहियां, पर मूंखे ईअं लॻो कि फ़ोन ते ॿुधाइण सही न आहे। हिक कंहिंजी बेइज़ती करणु थियो ऐं पाण खे त मिलण जो मौक़ो मिलियो आहे ऐं हिन नए ज़माने में त ॿिन्हिनि जे वीचार जी सहमति बि ज़रूरी आहे। ख़ैर, मुंहिंजे मम्मी पप्पा मूंखे मोकिलियो आहे। उन्हनि जा बि सुठा वीचार आहिनि, तव्हांजा बि मम्मी पप्पा जा सुठा वीचार आहिनि। एक्चुअली मुंहिंजी लाइफ में कोई आहे, पर उहो हिन वक़्तु मां मुंहिंजे मम्मी पप्पा खे ॿुधाए सघां इहा कंडीशन कान्हे। अमन छा सवाल करे, कुझु बि ॻाल्हाए कान पियो सघे। तंहिं हूंदे बि चयो, ठीकु आहे, मुंहिंजे तरफ़ां बि कोई ज़ोर ज़बरदस्ती न हूंदी। जे तुंहिंजी इच्छा कान्हे त मां बि को इन बारे में वॾो एक्शन न खणंदसि। मां बि क्लियर घर चई छॾींदसि कि हीअ शादी या हीअ रिश्तो न जोड़ंदो। त पोइ तूं मीटिंग लाइ हा छो चई? एतिरो सवाल त अमन जो सही हुयो। ख़ैर, उन छोकिरीअ बि चयो, हा अहिड़ो न आहे त हीअ इल्ज़ाम तव्हां पंहिंजे मथां खणो कि मूंखे छोकिरी नथी वणे। न अहिड़ो कुझु कोन्हे। मां घर ॿुधाईंदसि, पर हींअर वक़्तु सही कान्हे। अमन चयो, मुंहिंजी कोई हेल्प जी ज़रूरत आहे? सोनल 5 मिंट चुप रही। उन चयो, न मुंहिंजे मम्मी पप्पा खे सम्झण में थोरो वक़्तु ज़रूरु लॻंदो, पर हींअर उहो वक़्तु सही कान्हे। त मां ईअं थी चाहियां कि तव्हां बि मुंहिंजे मम्मी पप्पा खे चओ कि हींअर असांखे शादीअ जो वीचार कान्हे। बाक़ी मां थोरो मम्मी पप्पा खे थोरा ॾींहं रखी ॻाल्हाए लाहींदसि। अमन चयो, पर प्रॉब्लम छा आहे? तव्हां मूंसां शेयर करे था सघो। सोनल चयो, एक्चुअली छोकिरो सिंधी कान्हे। उन जा पेरेंट्स दिल्लीअ में रहंदा आहिनि। उन जे पप्पा खे हींअर अटैक आयो आहे, हॉस्पिटल में आहे। सो हींअर हिते कान्हे, उहो पंहिंजे मम्मी पप्पा वटि आहे। इहा ॻाल्हि मां जे मुंहिंजे मम्मी पप्पा खे ॿुधायां बि थी त ज़ाहिर सी बात आहे, छोकिरे सां मिलणु चाहींदा, हुनजी फैमिली सां मिलणु चाहींदा, पर उनजी हींअर अहिड़ी हालात कान्हे जो मां हुनखे चई सघां कि मुंहिंजे मम्मी पप्पा सां अची मिल। त मूंखे थोरो टाइम खपे। ऐं पाण ॿिन्ही जी मीटिंग जे लाइ अचानक सां एतिरो जल्दी ही निर्णय खयों वियो कि मां मम्मी पप्पा सां ॻाल्हाए सघां, इहो मूंखे हिमत ई कान मिली आहे। कंहिं हद ताईं त छोकिरियुनि जी हिमत घटि ई हूंदी आहे न। अमन खिली करे चयो, हा इहा ई त पंहिंजी संस्कृति आहे।
भारत वारनि जी। ख़ैर मूंखे हिन ॻाल्हि जो कोई बि अफ़सोस कोन्हे कि पंहिंजो रिश्तो न जुड़ी सघंदो, पर पाण सुठा दोस्त थी सघंदासीं। जंहिं महिल बि कोई प्रॉब्लम लॻे प्लीज़ मूंखे ॿुधाइजां। सोनल ख़ुशि थी करे चयो, थैंक यू, तव्हां मुंहिंजी ॻाल्हि बिल्कुलु आसानी सां सम्झी विया, न त ॿियो कोई हुजे हा त हींअर मूंसां ग़लति वर्ताव करे हा। ख़ैर पर थी सघंदो त मां हितां वञी मम्मीअ खे ॻाल्हि कंदसि, पर मुंहिंजी तरफ़ां अंकल आंटी खे बि सॉरी चइजो। वक़्तु अहिड़ो अची वियो जो मां तव्हां सां कुझु क्लियर कान करे सघियसि। ख़ैर पहिरियों मां वञी पंहिंजी मम्मी पप्पा खे सभु ॿुधाईंदसि। तव्हां चिंता न कयो, तव्हांजे मथां कोई बि ॾोह न ईंदो। हिन मीटिंग जे लाइ तव्हांखे तकलीफ़ थी हूंदी, सॉरी। अमन चयो जी सॉरी चवणो आहे त हींअर सभु पाण नाश्तो ख़तमु करे चांहि कॉफ़ी पी पोइ पाण पंहिंजे घर रवाना थी था सघूं। सो हिन ॻाल्हि जे बारे में वधीक न सोचणो। मां दुआ कंदसि त तव्हां ॿिन्हिनि जो जोड़ो मिले।